अगर आप भी चाहते हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। Presented by SS Films Motihari. म्यूजिक बाय सौरभ ऐश्वर्या। बोलो बोलो बाबा बैजनाथ की। स्वामी कौआ भंगिया ले गइल पर्वत पपसरल से। स्वामी कौआ भंगिया ले गइल पर्वत पपसरल से। कथी पीसी जी हो कथी घीसी जी हो कथी पीसी जी कथी घीसी जी नहीं मिली निहारल से। स्वामी कौआ भंगिया ले गइल पर्वत पपसरल से। स्वामी कौआ भंगिया ले गइल पर्वत पपसरल से। तो कथी घीसी जी हो कथी पीसी जी हो कथी घीसी जी कथी पीसी जी नहीं मिली निहारल से। स्वामी कौआ भंगिया ले गइल पर्वत पपसरल से। देवघर जाई न घुरी आई न सुनी भोला जी भांग के पाता न लहुकाता कहाँ बझोला जी। हाँ ढाबुर कमरिया सब भंगिया लेके आवत होई लेके आवत होई लेके आवत होई। तो देवघर जाई न घुरी आई सुनी भोला जी। तो भांग के पाता न लहुकाता कहाँ बझोला जी। ढाबुर कोमरिया सब भंगिया लेके आवत होई लेके आवत होई लेके आवत होई। एही जानो मिली उहाँ जाके पिली गिराई न झगड़ला से। स्वामी कौआ भंगिया ले गइल पर्वत पपसरल से। स्वामी कौआ भंगिया ले गइल पर्वत पपसरल से। नशा छोरी मुँह मोरी न खिसियाई जी। तो हलियाई रौआ खाई मेवा मलाई जी। हाँ संजय सारा बीबा भेजले असो सावन में असो सावन में असो सावन में। तो नशा छोरी मुँह मोरी न खिसियाई जी। हलियाई रौआ खाई मेवा मलाई जी। संजय सारा बीबा भेजले
असो सावन में असो सावन में असो सावन में सौरभ ये सौरिया रतन रतन से रहेगा जाके मारला से ए स्वामी कौआ भंगिया ले गइल पर्वत पपसारला से ए स्वामी कौआ भंगिया ले गइल पर्वत पपसारला से तो कथी घेसे जे हो कथी पीसी जी हो कथी घेसे जी कथी पीसी जी नहीं मिली निहारला से ए स्वामी कौआ भंगिया ले गइल पर्वत पपसारला से।